سجى ما ودعك ربك وما قلى وللآخرة خير لك من الأولى ولسوف يعطيك ربك فترضى ألم يجدك يتيما فآوى ألم يجدك يتيما فآوى ووجدك ضالا فهدى ووجدك ضالا فهدى ووجدك عائلا فأغنى ووجدك عائلا فأغنى فأما اليتيم فلا تقهر فأما اليتيم فلا تقهر وأما السائل فلا تنهر وأما بنعمة ربك فحدث صدق الله العظيم. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम हमदा शुक्र कुरनी आलम तहगेवेरे अल्लाह सुब्हानहु व तआला सलवाताई सलाम लेबोंगे दी दुआ कुरनी मी उम्मतुगे मैं नबिया मुहम्मदुन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अदि मी सलवाताई सलामुगा एकलेग फानुगे आलुनाई मितुर सहाबेन शामिल कुराव मी रस्मियातुगे शरफेर मेहमान दिवे राज्यगे इज्जत रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ मतवेरी दायरागे इज्जत मेंबर अल्फालिल हसन जरीर मिरश काउंसिल गराइस अल्फालिल इस्माइल नसीर दौलत के वजीर नाई कुंफुनितहुगे इसवेरिंग मिरशुगे मुअस्ससातहुगे इसवेरिना मुअज्जफुं मिरशुगे एम्मेहा लोब्वेतिरायितुं दुराई गातुं बल्लवमुं अदि अडवसवमुं एंदवा एम्मेहा बेफुलुं अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकात मिरस्मियातुगा अड़ुगंडुगे नंबर की मि जलसा कुरियदाण गोइंग हुशाला दिनु कीरित गुरवान गे बरकातु मिरस्मियात फट्टवा देवी अलिफ अलिफ माड़ो स्कूल गे कैप्टन मरियम जीक शातिर एफो मिहफला हुशाला मिदनी अड़ुगंडु अलिफ अलिफ माड़ो काउंसिल गे असिस्टेंट काउंसिल एग्जीक्यूटिव रहमा इब्राहिम देंगोन्नानी मिरशुगे मगुत जमानी फेमवर तरगी कुरुमगे मशूगा सोय कुरुमा मिरशुगाई फेनाई नरुदमागे हिदमे रस्मी कों इफ्तिताह को देवु एमे फुरतम मिरशुगे मगुत जमानी फेमवर तरगी कुरुमगे मशूगा सोय को देवुम स्टेज वडागे देवुंगे दिमि दन्नवालनी मिनिस्टर ऑफ कंस्ट्रक्शन हाउसिंग एंड इंफ्रास्ट्रक्चर डॉक्टर अब्दुल्ला मुत्तलिब गारिहु आदि रोड डेवलपमेंट कॉर्पोरेशन लिमिटेड के मैनेजिंग डायरेक्टर अल्फालिल इब्राहिम नाजिम गारिहु
शुक्रिया डॉक्टर अब्दुल्ला मुतलिब अद अल्फालिल इब्राहिम नजीब कुरियत देमियोती मिरशुगे फेनाई नरदमागे हिदमे रस्मी को इफ्तिताह को देवुमा मिरशुगे रायतुना मुहातब को वाहक फुलदकेवो मी नंबर फुरी हम को देवमा वरंग अदब्विर कमायक मिदंडवालनी दिवे राज्य के इज्जत रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ुगे अरिहु रईसुल जमहूरिया गे अरिहुगा मिनिस्टर ऑफ कंस्ट्रक्शन हाउसिंग एंड इंफ्रास्ट्रक्चर डॉक्टर अब्दुल्ला मुतलिब वडागे देवोंगेदे बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलाम अला रसूलिल्लाह व अला आलिहि व सहबिहि अजमाइन माळहोगे मेहा लोबेति रईतुं रशुगे काउंसिल गे रईस अदि दायरा गे इज्जतेरी मजलिस मेंबर रशुगे हुरिया मुस्ससातोगे वेरिंग रशुगे खिदमतेरी इस्रवेहिं अदि वडागिन तिब्बे मेहा इज्जतेरी मिजलसा दुरागातुम बल्लवा अदि अडोसवा और यालु बेतरायितुम अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू आउंड मिन्न मिरशंग आदेवनु वगुत बेफ्लुम रशुगे और यालु बेतरायितुम क्यू विहून मरहबैटका आउंड कितुगे एम्मे फुमिनु मिरशुगे और यालु बेतरायितुन्ना वरब्बोड शुक्र दन्नवा आदे आउंड में इरादु कविया मिकुरा मसक्कत की मिरशुगे तरगिय टका कुरंगुरी कंकं फुरी हम को दिलुं मसक्के मिहातनं ऐरुगा हुट्टी फहुरी मशरूत के बहुरी आदि आउंड में फशन निम्मा फुरी मशरूत रियासी इंतखाबुगा आदि फाहुं वे फुरी वाउत फुद्दुमग मशरूत है बहुरी मिगत आउंड हम फाह कोल्लं एम्मे मुहिम्मु कमकी स्कूल गे मशरू कुरिय गेंगोस्तिनु काउंडा इंगे मी मशरूअ वणी मिहारो आउंड में फेशुमट्टका वांजे हुरिया तैयार वेफ आरडीसी के फरातुं मशरू फेशुमा हुरिया कमे हमजस्सा मी हुन्नगा आदि तकेति होदा हुरिया कमे निमिज्जे इरादु कविया मल्टीपर्पस हॉल गायम कुरुमा आदि स्कूल बेनुवा क्लासरूम तक आदि एगितुरा साइंस लेबा हिमेने गोता मिमश्रू कुरिया गेंदेवेण इरादु कविया मिहारो हेदुमन निम्मा फवा हतरु क्लासरूम गे इतुरव्वेस इरादु कविया क्लासरूम वीएम गिनाद दक्कं हिमना दिनुम किया उनमें गस्तु कुरागोय एहमीमा मिमश्रू वरंग अवह मिमहुगे तेरेगा अमली गोतुं फशा देन नुहुट्टी बारु स्पीडुगा गेंगोस इरादु कविया निम्माना एकं औंति बेफुना दन्नवा आदे हम एकीगा सिही दायरा बलारुगा सिही मरुकज़गे बालिमीहु नखिदुमेद्दे जागा वर बोडं हुरी वीरानफ वर कुरीगे वर बा इमाराते वर बोड मी वारे वेहिज्या वारे वेस विलीकुवा हम वर बाय फुरी इमाराते एहवीमा आउंड गस्तुकुरणी आदि निम्माफणी इरादु कविया वरंग आवह मिमश्रू फेशुमट्टका हेमवीमा मियाहर तेरेगा बयका हवाल को इरादु कविया मिरशुगे सिही मरुकज़ तरगी कुरुमट्टका मुलिंग आ इमारतेगे मसक्के फशाना ए मशरूगे तेरेगा लेबोरेटरी के खिदुमे फुरी हमें कायब कुरुम वसीमेने गेंदान लेबोरेटरी के खिदमता एकीगा दें हुरी कंतत्ता हमचे है गोतंग इरादु कविया मेडिकल खिदमे बाली मिहुन्ना बेनुवा खिदमे दिनुमा बेहे इमारतें गवर्नमेंट अलाना अवुंडेंगे मिहारो हेल्सिखी मरुकज़ा वणी इदारी मसके कुराने इमारतें है दिफक्कंग है नमस मेडिकल बेनुन तक बेनु कुराने इमारतें अलंचे है एम मिदेन्ने विगोतंग एम मशरूगेंदाना मेफुगादी फेशिफा फुटबॉल दंडो कंतव्यस आउंड हम दन्नवालन मिहारो आरडीसी के फरातुं टर्फ
masakata adi fensa light johumge masakke feshuma nimmifwani tayyarwefawani iradukavia hama waran avaha kureng wai detin hafta terega me laswegen mimahuge terega hama iradukavia feshum miharu amazaki iradukavia hama dem feshigen baru speeduge gengos hame kene turf element fence adi light ekiga regandu kuleve gota football danduge masakke iradukavia gondben nimmana wahaka dannawade hama ekiga miyadume soyekurna maguhedume mashru awmen kuriya gendani tibe from beenum wa gota rashuge raitum beenu wani taru nala adi gana tura veli maguta onna gota veli magu feng hinde nizam gayam kogen egotak kamuga wanya awmen gendani e concept uga ehema design build usulum kuriya gendeve mashruwe ehem vima awmen maguhedo mashru gendani raitun ede gota iradukavia mirashuge taragiya tourism ma local tourism ge kuriyeruma adi dumlako rashuge beenuntaka rashuge raitun beenumwa gota mashru kuriya gendana iradukavia rashuge raitun ede concept miyadu misoye kurewno maguhedo mashru gengo savmen immadena ad waram muhimmo local tourism masha adi rashuge raitunge beenuma mi adi ituru mashruwen awun me kuriya gendana ei gondodon hima kurumuge mashruge tereng awun me kuriya gendana mashruwe guest beach taken himene gota rasha beach miharu jaagoyin emme bodu minaka beenum kureve gota design kogge guest beach hede gota adi rashuge gondodon hima yewa gota rashuge raituna beenwa beach ves himene gota iradukavia mashruwe design ko miyan naharu ge budget uga himanage awun fashana ei miyaharu ge budget uga mashru himeni fenne himana fenne ehem wima awun men waran iskame digen annaharu ge kuri kolu mi mashru feshuma iradukavia mi tayyari tawwe rashuge tourism ge masakke kura farayattaka adi jumla ko huriya retu nawas beenun kurevene beach himene gota gonduda hima kurung mashru iradukavia mennaharuge kuri kolu amali gotum fashadena hamayakiga kuliwaruge ehenihen dairatakum sawun me mashruta kuriya gendevena adi ehenihen mashruta ves jumla ko rashuge taragiya beenuwa huriya mashruta ke kuriya gendiyuma miwani nimmifa awun men hama rajyege huriya rashega gina rattawuga handball court heduma ves wan nimmaf wani ehvima handball court en eluma ves awun men meruga wani nimmaf ema miyanna hariadukavia handball court ves heduma awun men gastu kura ade mi bike kantatta mi dannawade mirashuga ATM ves adine behettife awun me hurihara shega rajye hurihara shega ATM khiduma dilma ki nimma fekkame adi ehen kankam ves radashuga abadi ka belume neti abadi kitame kudes adi kitame bodas hurihara shega raitunna ki ham raitum huriya haggen ham raitum huriya raituna evvarakam huriya hedumate libenche hen raitum ehem wima awun me midenne vigota kantatta rawa mi gendani iradukavia mi huriha masakketake awun me wara iskandige kuriya gendiyuma nimma fiwani awun me mirashuge bike gotuga hama jessi falu ram falu e falaki tibe fulunge kuri magattaka awun men dim fale hama jessi fale e faluge beenun tibe funna wara bodan hifena ರೈತುಂಗೆ ತರಗಿಯ ರಶುಗೆ ತರಗಿಯಟ್ಟಕ ಬೇಣುಂವ ಇಕ್ಸೋದಿ ಫಾದ ಹೋದುಮ ಎಫಳುಗೆ ಬೇಣು ಫುಳಾದಾಯರಗ ಕುರುಮಕಿ ರೈತುಂಗೆ ಅಮ್ಮತಿಗೊ ಕಮೆ ಮಿಹಾರು ರಿಸೋರ್ಟ್ ಸೀದಾ ಫುಲ್ ಸ್ಕೇಲ್ ರಿಸೋರ್ಟ್ ಫಿಯವ ಹುರಿಹಾ ಕಮೆ ಕುರೆವೆ ಮಾಣೆಕಿ ಇಂಟಗ್ರೇಟೆಡ್ ಟೂರಿಸಂ ಮಶ್ರೂಯ ಹಿಂಗು ಕಮುಗವಿಯಸ್ ಅದಿ ಎಹೆನಿಹೆಂ ದಾಯಿರಾ ತಕು ಮಶ್ರೂಯ ರಾವೆ ಹಿಂಗು ಕಮುಗವಿಯಸ್ ರಶ ಬೇಣುಂವ ಎಹೆನಿಹೆಂ ಈ daira takum visnagen raitunge mashara akiga councilum beenuwa komme kame adi raitunge faratun wakiyeki farattaka hawal koggen mashruta hingun kamuga vias investoren hodagen mashru hingun kamuga vias huriha kamakam options huluifani evima miharu e faluge beenun hifumattaka councilum raitun khiyala mashara akiga ಸರ್ಕಾರ ಪ್ರಪೋಸಲ್ ಹುಷೇಳುಮಗೆ ದೊರಮಿಯನಿ ಹುಳುವಾಲೇಫ ಎ ಫಳಕಿ ರಶುಗೆ ಬಯಂ ಮಿಹಾರು ರಶ ಹವಾಲ್ ಕುರೆಫ ಬಯಂಗೆ ಏಮ ರಶುಗೆ ಬೇಣುನ್ ತಕಂ ಅಮ ಫುರಿಹಮೆ ಬೇಣು ಕುರಮಿ
එම එකන් කුරුමකි අවුන් එදේ ගොතක තිබේ ෆුල්ම් බේනු වානගේ එහෙම වෙගෙන් අවුන් මෙන් එබෑ ඒ ෆල් මිරසුගේ බයි ගොතක හමජස් එම ඉරාදුක ව්‍යවුන් උම්මීදු කුරණි ඒගේ බේනු ෆුරියම් ගොතක හිෆානකම සරුකාරුන් ෆුරියම් එබ්බල්ලුන් දේන තිබේ ෆුල්ම් බේනු වා කංකමුග ඒ ෆලෝගේ බේනු හිෆුම එම අවුන් උම්මීදු කුරගේ බේනු හිෆ්පවානකම ෆුරියම් ගොතක ආද අවුනුගේ උම්මීදකි මි ಫೆಶಿಗೆಂದ ಮಶ್ರೂತಕ ಅದಿಮಿ ಫಾಳುಗೆ ಬೇಣುಂ ಹಿಫಾಗೆನ್ನ ತಿಬೆ ಫುಣ್ಣ ಫುರಿಹಮ ಕುರಿಯರುಂತಕೆ ತರಗ್ಗಿ ಮಗುಗಲಿಬಿಗೆಂದಿಯು ಇರಾದುಕವಿಯ ಸರುಕಾರುಂ ವರ ಗಾತುಂ ರೈತು ನಾಕಿಗೆ ಮಸೆ ಕುರಂ ಇಗೆಂದಡಿ ಮಿಯಶುಗ ತರಗ್ಗಿಯ ಕುರಂ ಹುರಿ ಹುರಿಹಾ ಕಮೆಗ್ಗ ವರ ಸಮಾಲ್ ಕಂದಿಗೆ ಮಸೆ ಕುರಂ ಇದನಿ ಏಮ ರೈತುನ್ನ ಬೇಣುವ ಹುರಿಹಾ ಕಮೆ ವರ ಗಾತುಂ ಬಲ್ಯಾಗೆ ಕೊದ್ದೇನ ಕೊದ್ದಿನುಮುಗ ಸರುಕಾರುನ್ನಾನೆ ಫುರಿಹಮೆ ರೈತುಂ ನಾಯಕಿಗ ඒ යගින් කන් දෙමුන් අවුන් වකි වෙලාන අදි සෙෆහර් තිබෙෆුන වරබොඩ ශුකුර් දන්නවා අදි මා ගින දොහෙන්නෝ අනෙක්කා සිබෙෆුන් ගාත අවමුගේ උම්මීදුක වකිලාන අවුන්ගේ දුවායකි අවුන් මේ කුරාම සකතෝගා අල්ලාහ් සුබ්හානහු වතාලා බරකා ලෙෆුන් ආමීන් වමා තෞෆීකී ඉල්ලා බිල්ලාහි අලයිහි තවක්කල්තු ව ඉලයිහි උනීබ් වස්සලාමු අලයිකුම් වරහ්මතුල්ලාහි වබරකාතුහ් शुक्रिया रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ दೆಂಗುಣ್ಣಾಣಿ ಶುಕುರು ದೆಣ್ಣೆವು ಮಿ ನಂಬರ್ ಫುರಿಹಮ ಕೊದ್ದೆವ ಮಿದಣ್ಣವಾಲಣಿ ಮಿರಶು ಕೌನ್ಸಿಲ್ ಗೆ ರईस ಅಲ್ಫಾಲಿಲ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ನಸೀರ್ ಗರಿಹು ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ನಸೀರ್ ಬಿಸ್ಮಿಲ್ಲಾಹಿರ್ ರಹಮಾನಿರ್ ರಹೀಮ್ ಗದ ಕೀರಿತವಂತ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾ ಹಮ್ದ ಶುಕ್ರು ಕುರಂ ಮಿ ಉಮ್ಮತಿಗೆ ಮೇ ನಬಿಯ ಮುಹಮ್ಮದ್ ರಸೂಲುಲ್ಲಾಹಿ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಮ ಸಲವಾತ ಸಲಾಮ್ ದೆವ್ವಂಗೆ ದಿ ದುಆ ಕುರಂ ಮಿ ಸಲವಾತ ಸಲಾಮ್ ಗ ಇತರೆ ಕಲೆ ಪಾಣುಗೆ ಆಲ್ ವಸಾಬುಂ ಹಿಮನ ಶಾಮಿಲ್ ಕುರಂ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಇಜ್ಜತೆ ರईस ಜಮಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ ಅಲ್ಗನ್ ಮೆಂಗೆ ಮಿ ದಾಯಿರಾಗೆ ಅಲ್ಗನ್ ಮೆಂಗೆ ಮೆಂಬರ್ ಹಸನ್ ಜರೀರ್ ದೌಲತುಗೆ ವಜಾರಾತುಗೆ ವೆರಿಂಗ್ ಕುಂಫುಣಿತವುಗೆ ಇಸ್ ವೆರಿಂಗ್ ಮಿ ರಶುಗೆ ಎಮ್ಮೆಹಾ ಲಬ್ವತಿರಾಯಿತು ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತು ಆದೆ ಮಿಯದಕಿ ಪರವೆ ಸುಫಾವರಿ ದುಹೆ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಇಜ್ಜೆತ್ತೆರೆ ರईसुल ಜಮಹೂರಿಯಾ ಅಳಗನ್ ಮೆಂಗೆ ಮಿ ರಶುಗೆ ರಾಯಿತುಂಡ ಬದ್ದಲ್ ಕೊ ಲೆವ್ವುಮ ಅಳಗನ್ ಮೆಂಗೆ ಆತ ವಡಾಣ್ಣವ ಕೊಮ್ಮೆ ಫಹರಕಿ ಮಿ ರಶುಗೆ ರಾಯಿತುಂಡ ವರವೆ ಸುಫಾವರಿ ಕಂದಿಬಿಗಿಂದ ದೋಸ್ತಕ್ಕೆ ಎಗೊತ್ತುಂ ಅಳಗೊಂಡ ಮೆಂಗೆ ಹಾಲು ಬಲ್ಲವಾಲವ ಅಳಗೊಂಡ ಮೆಂಗೆ ಬೇಣುವ ಕಂತತ್ತ ಬಲ್ಲವ ಲೆವ್ವುಮ ಅಳಗೊಂಡ ಮೆನ್ನ ಬದ್ದಲ್ ಕೊಲ್ಲೆವ್ವುಮ ವಡಾಂದೆ ವೀತಿ ಮಿರಶುಗೆ ಎಮ್ಮೆಹ ರಾಯಿತುಂಗೆ ನಮ್ಮುಗ ಮಣಿಕ್ ಫಾಣ ಇಖ್ಲಾಸ್ ತರಿ ಕಮಾಯಕು ಶುಕ್ರು ದನ್ನವ ಅದಿ ಅಳಗೊಂಡ ಮೆಂಗೆ ಎದಿಲವ್ವ ಕೊಮ್ಮೆ ಕಮೆಗ್ಗ ಅದಿ ಅಳಗೊಂಡ ಮೆನ್ನ ಬೇಣುವಣಿ ಕೊಂ ಕಮೆತ್ತೋ ಅಳಗೊಂಡ ಮೆಂಗೆ ಕುರಂಗ್ ಹುರಿ ಕೊಂ ಕಮೆತ್ತೋ ಅಳಗೊಂಡ ಮೆನ್ನ ಇತುರದ್ದೆಂಗೆ ಕುರೆವೇಣಿ ಕೊಂ ಕಮೆತ್ತೋ ಬಲ ಕೊಮ್ಮೆ ದುಹು ಕಹಲ ಗೊತ್ತಕ ಅಳಗೊಂಡ ಮೆನ್ನ ಗುಳುವ್ವ ಅಳಗೊಂಡ ಮೆಂಗೆ ಹಾಲು ಹೊಲ್ ಬಲ್ಲವ ಅಳಗೊಂಡ ಮೆಂಗೆ ಮಿ ತರಗ್ಗಿಗೆ ರೇಹುಗ ಅಳಗೊಂಡ ಮೆನ್ನ ಎಮ್ಮೆ ಗಾತುಂ ಬಲ್ಲವ ಅಳಗೊಂಡ ಮೆಂಗೆ ಇಜ್ಜೆತ್ತೆರಿ ಮೆಂಬರು ಹಸನ್ ಜರೀರ್ ಒಬ್ಬೆಸ್ ಅಳಗೊಂಡ ಮೆಂಗೆ ಹಮ್ಮ ಮಿ ರಶುಗೆ ರೈತುಂಗೆ ನಮಗ ಶುಕ್ರ್ ದನ್ನವು ಇಜ್ಜೆತ್ತೆ ರईस ಮಣಿಕ್ ಫಾಣುಗೆ ಕೆಂಪೇನುಗ ಎವ್ವೆಸ್ ವೌದೆ ಮಿರಶುಗ ನುಣಿ ಮಿರಶುಗ ಕೆಂಪೇನ ಮಿರಶಂಗ್ ಆದೆ ಫೆವ್ವೆಸ್ನೆ එහෙන් නමවස් අලුගණ්ඩන් ඒර්වෙස් අදි මියදුවස් සම යගින්කන් ඔයි එවෙස් රශෙත් තෆාතු නොකො දිවේ රාජ්‍යයේ කොම්මෙ රශක ඒ බේනුම්වා කමෙ මණික්පාණු කොද්දෙවණක අම මණික්පාණුගේ මිසාමතුගේ අලුගණ්ඩ මෙන් එකි පහරු මතින් දවලතුගේ වුසාරා තකෂා අදි මිදි ආහාර අලුගණ්ඩ මෙන් මතිවරීගේ මණික්පාණ බද්දල් කොවස් ගිනගුණ මි රශුගේ රයිතුන්ගේ මෙහා කම්බඩුන්ත වාණි හුෂාලා මාගණ ගොතෙක් මි ජල්සාගේ තින්කමෙන් අලුගණ්ඩ හැම පාහ කොල්ලම් බේනුම්වේ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮ್ಮು ಕಮಕ ಅಳಗುಣ್ಮೆಂ ಎತ್ತನುಗ ಹುಷೇಳಿ ರಂಫರು ಫಾಳುಗೆ ವಾಹಕಯ ಮಿ ರಶುಗೆ ಮಿ ಸ್ಕೂಲ್ಗೆ ಮಲ್ಟಿಪರ್ಪಸ್ ಹೋಲಾ ಕ್ಲಾಸ್ ರೂಮ್ ತವಗೆ ವಾಹಕಯ ಮಿ ರಶುಗ ಟೂರಿಸಮ್ಗೆ ವ್ಯಾಪಾರಿ ಮಿ ರಶುಗೆ ರೈತುಣ್ಣ ಕುರೆವೆಂ ಒತಿ ಮಿ ರಂಗ್ ಉಫೆದಿ ಫೊಯ್ ಗೊತುಂ ಕೊಮ್ಮೆಸ್ ಕಹಲ ಬೋಡು ಎಹೀತರಿ ಕಮೆಗ್ ಸರ್ಕಾರುಂ ದಿಬಿಗಿನ್ ಕಮ ಎ ಲಿಬೆಂಜೆ ಎಹೀತರಿ ಕಮಕಿ ಮಿ ರಶುಗೆ ಗೊಂಡುದೆಂ ಹಿಮಾಯ ಕುರೆವೇನೆ ಗೊತೆ ರಾವ ದಿನುಂ ಎ ಪ್ರೋಜೆಕ್ಟುಗೆ ತೆರೆಂಗ್
පතුරුවෙරින්නම් හාස්ස බීචෙන් එකුලෙවේ ගොතන්ගේ ප්‍රොජෙක්ට් ගෙන් ගොස්තිනු එදුව මණික්පාණු විදාල විරාත් කරවිය තිරෂ දියමුගේ කුරින් එකම විශ්නවාණකම මියද හෙඳුණු අදි දෙම්මෙග රයිස් වෙස්ති පහ කරවි ඒ තින්කන්තකවෙස් අලගොඬු මෙන් එදේ ගොත මිවනි හලු ලිබිෆා එකමට්ටක මී රසුගේ ලොබෙත රයිතුන්ගේ නමුග මණික්පාණ හිතුගේ අමුගුන් අලගොඬු ශුක්‍ර දන්නවා ආද අලගොඬුගේ වාහක මා දිව් කොරාක ගස්තේ නොකරන් අලගොඬු දෙනි අලගොඬු මෙන් මී රසුගේ රයිතුන් මියදේ කන්තත්ත සරකාරුන් අලගොඬු මෙන්න වීඑම් රංගලක කොද්දෙවුන් අලගොඬුගේ ඉඛලාස් තෙරි දුආයකි අලගොඬු මෙන් එම්මෙන් ගුලිගේ මිකුරා මසක්කතුගා මයන් අල්ලාහ් බරකල්ලවා هيوغا منبر كوريبون والسلام عليكم ورحمة الله وبركاته शुक्रिया काउंसिल के रईस इस्माइल नसीर देंगुन्नानी गाँवमी सलामुन रस्मियात निम्मु गाँवमी सलाम गा बैवर वेल्लेवु मंगुरिहा बेफुलुं कोळत्ते दे वडागेन देवुंगेदे Salam